बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मां सलाहुद्दीन हवाले सीरिया सिंधी थॉट्स क्लास नंबर 26 आहे। बेसिक इंग्लिश ग्रामर जो कोर्स जारी आहे। अॼु जे वीडियो लेक्चर जे अंदर असीं छा पढ़ण वारा हूं समझी त विया हूंदो, छो त गुज़िरियल वीडियो जे अंदर असीं पास्ट टू बी टेंस पढ़ियोसीं। त डेफिनेटली हिन वीडियो जे अंदर असीं डिस्कस करण वारा हूं फ्यूचर टू बी टेंस खे। हाणे ये सभु शयूं हिक ॿिए सां रेलिवेंट आहिनि। अगरि तव्हांजो प्रेज़ेंट एंड पास्ट ज़बरदस्त अंदाज़ में कवर थियल आहे, कॉन्सेप्ट क्लियर आहिनि, त हिनखे देरि न थींदी सम्झण में। ठीक है। सो इन जो सिंधी छा है, ज़मान मुस्तक़बिल हुजण। डेफिनेशन पढ़ूं था, अ वर्ब व्हिच shows या denotes the state or existence। साॻी शइ जेका असां हुननि में ॾिठी आहे त या त हालत हूंदी या त मौजूदगी हूंदी। ये ॿई शयूं हिन टेंस जो हिस्सो आहिनि ऐं चए थो ऑफ समथिंग इन फ्यूचर टाइम। पर हाणे जेका असां ॻाल्हि थींदी उहा फ्यूचर में थींदी, इन फ्यूचर माना ईंदड़ वक़्त में थींदी। उनखे असां चवंदा आहियूं फ्यूचर टू बी टेंस। उन जो जुमिलो जी मिसाल लिखंदा असां, राशिद विल बी एन इंजीनियर। राशिद इंजीनियर थींदो, माना हिकिड़े क़िस्म जी असां छा था ज़ाहिर करणु चाहियूं बाबा, स्टेट था ज़ाहिर कयूं। ही डॉक्टर थींदो, हूअ डॉक्टर थींदी। ठीकु आहे न। या ईअं खणी चऊं त जॾहिं तव्हां हुन सां मिलंदव त हूअ डॉक्टर हूंदी। मिसाल अगरि काई शइ छोकिरी आहे स्टडी करण वञे थी त असां था चऊं व्हेन विल यू मीट हर शी विल बी अ डॉक्टर। जॾहिं तव्हां हुन सां मिलंदव त हूअ डॉक्टर हूंदी। हाणे हूंदी या थींदी, पर ॾिसो ॿई शयूं छा खे थियूं ज़ाहिर कनि, स्टेट खे थियूं ज़ाहिर कनि। सो अहिड़े तरीक़े सां शी विल बी अ सिंगर, हूअ ॻाइणी थींदी या ॻाइणी हूंदी। वी विल बी ऑन द मून, इंशाल्लाह असां चंड ते हूंदासीं। इहो एग्ज़िस्टेंस आहे, आन मतलब प्रेपोजिशन आहे, ज़ाहिर थो करे त असां कहिड़ी मौजूदगी किथे हूंदी असांजी, चंड ते। इन जो ॿियो मिसाल बि खणी सघे थो। मिसाल हिकिड़ो, व्हेन यू विल कॉल, जॾहिं तूं कॉल कंदे, आई विल बी इन द क्लासरूम सो प्लीज डोंट डिस्टर्ब मी। या मिसाल हिकिड़ो, सो प्लीज डोंट डिस्टर्ब मी एट दैट टाइम। त जॾहिं तूं मूंखे कॉल कंदे त आई विल बी इन द क्लासरूम, मां हुनखे चवां थो त जॾहिं तूं कॉल कंदे मां क्लास में हूंदुमि, इन करे मूंखे डिस्टर्ब न कजां। सो अहिड़े तरीक़े सां असां प्रेज़ेंट टू बी टेंस जा जुमिला ठाहे सघूं था। हाणे जेका ॿी ॻाल्हि ईंदी आहे, असां पढ़ंदा आहियूं हेल्पिंग वर्ब। हाणे हेल्पिंग वर्ब यादि रखिजो, हिकिड़ी पॉइंट तव्हां कोशिशि कजो हज़म करण जी, त फ्यूचर टू बी टेंस जे अंदरि हाणे कंहिं टाइम में जेका ओल्ड इंग्लिश आहे या मतिलबु जेके पुराणा बुक्स आहिनि, उते असां इस्तेमालु कंदासीं शल बी या विल बी। ठीकु आहे। हाणे हिकिड़ी ॻाल्हि ज़हन में रखिजो तव्हां, त शल बी या विल बी। पर हाणे जेको मॉडर्न, एम फॉर मॉडर्न, उन में जस्ट विल बी इस्तेमालु थी थिए। ऐं हिकिड़ी ॻाल्हि ज़हन में रखो त जेका मॉडर्न इंग्लिश आहे न, उहा इलाही शयूं मतिलबु असांखो जेके प्रैक्टिसिस आहिनि उहे मतिलबु शार्ट थी कराए, मतिलबु ॻाल्हि सम्झण वटो हुजे जेको आहे सो हाणे जेका मॉडर्न आहे उहा विल बी थी इस्तेमालु करे। हाणे इहा सभिनी सां विल बी लॻंदी। मिसाल हिकिड़ो, अगरि मां त चवां आई वी यू दे, आई वी यू दे ही शी इट, हिकु नालो हुजे, सभु नाला हुजनि, ॿ टे नाला हुजनि, सभु जो सभिनि सां असां छा इस्तेमालु कंदासीं, विल बी इस्तेमालु कंदासीं। पर शलबीअ जो छा चकर आहे, अगरि तव्हांजे साम्हूं अचे त इन फॉर इंस्टेंस तव्हांजे नॉलेज जे लाइ ॿुधाए छॾियां त आई ऐं वीअ सां शलबी इस्तेमालु थींदो। ठीकु आहे। बाक़ी सभु बक़ाया सभिनि जो सभिनि सां, जेके सभु माना छा, यू दे ही शी इट, ॿ नाला जेके बि आहिनि उन्हनि सां असां विल बी इस्तेमालु कंदासीं। सो हाणे हिन जो मतिलबु ख़ुलासो इहो आहे त तव्हां कोशिशि कयो त विल बी यूज़ कयो। मतिलबु मोस्टली आई सां बि आई विल बी इन द क्लासरूम, शी विल बी अ डॉक्टर, तव्हां बसि ईअं ई यूज़ कयो। या वी विल बी इन द कराची, नेक्स्ट वीक असां ईंदड़ हफ़्ते में कराची हूंदासीं। तरीक़े सां असां विल बी या शल बी या विल बी, हिननि जो जेको आहे सो ओल्ड लैंग्वेज सां बि तालुक़ु आहे, हिन जो असांजो मॉडर्न आहे, त तव्हां वधीक कोशिशि कंदव ही इस्तेमालु कयो। अगरि ही बि कयो था, इट डज़ंट मैटर, सिर्फ़ु यादि हुजे आई ऐं वी असां शल लॻंदी आहे, बाक़ी सभिनि सां विल बी लॻंदी आहे। इहे ॿ शयूं तव्हांखे ज़हन में हुजनि। नेक्स्ट आहे, असां इन जुमिले खे सवाली नाकारी कहिड़े तरीक़े सां करे सघूं था, उहो ॾिसंदासीं। हाणे लेट सपोज हाणे हिकिड़ो जुमिलो खणूं था एग्ज़ाम्पल में, उहो आहे दे विल बी इन द सिटी। ठीकु आहे। हिकिड़ो जुमिलो आहे। हाणे यार दे विल बी इन द सिटी, उहे शहर में हूंदा। हाणे हिन जो नेगेटिव क्या थींदो, दे
will not be in the city। ठीक है बाबा। हाँ नेगेटिव करने के लिए याद रखी छो तो will ऐं be जे विच में असां not लगाईंदासीं। हाँ ही जेको तरीक़ो हूंदो ता जरूर पांजी कॉपी ते नोट कंदो त जे ता जुमले जे स्ट्रक्चर जी खबर पे त कियों उनके नेगेटिव इंट्रोगेटिव कबो आ। अच्छा इंट्रोगेटिव करण लाइ हेल्पिंग वर्ब अॻियूं, पर हेल्पिंग वर्ब छो त इन जो विल बी आ, इन जे करे असां विल बी जो न रखाईंदासीं, सिर्फ़ असां विल रखंदासीं, पोइ रखंदासीं विल दे, पोइ असां लगाईंदासीं बी इन द सिटी। शा उहे शहर में हूंदा। हाणे ही असां इन जो इंट्रोगेटिव ठाहींदासीं। इंट्रोगेटिव नेगेटिव कीअं ठाहींदासीं, विल दे नॉट। हाणे ॾिसो अहम छा आहे, अ मां हिन जो बीहक, ठीक है ना, इन जी बीहक अ मां असांखे त किथे असांखे नेगेटिव लाइ कहिड़ी जगह ते असांखे प्लेस करणी आहे। सो विल दे नॉट बी इन द सिटी। असां हिते छा कयोसीं, नॉट खां पोइ बी लॻाईसीं, हिते बि नॉट खां पोइ बी लॻाईंदासीं ऐं विल साॻियो ई असां अॻियां लॻाईंदासीं। ॿियो जुमला, दे विल रियली बी इन द सिटी। उहे सचपच या वाकई शहर में हूंदा। हिकिड़ी सिंपल कॉन्जुगेशन आहे, इनके जरूर तव्हां नोट कंदो। बाक़ी हाणे लास्ट असांजो सेगमेंट हूंदो आहे मॉडल सेंटेंसेस। हाणे हिन ते तव्हां नोट कयो हूंदो असां घणो न ॻाल्हायोसीं, छाजे करे न त हाणे तव्हां आहिस्ता आहिस्ता शयुनि खे सम्झंदा क्लियर कंदा था वञो, त हाणे असांखे सिर्फ़ु शयूं क्लियर करणियूं पवंदियूं। हे हुनजो फ्यूचर आहे। सो हाणे अचो त मॉडल सेंटेंसेस खे ॾिसूं था। हाणे असांजे अॻियां मॉडल सेंटेंसेस आहिनि फ्यूचर टू बी टेंस जा। हाणे पहिरियों मां सेंटेंस खयो आहे, हिन में ॿ कम कंदा आहियूं असां। हिकु त मॉडल सेंटेंसेस पढ़ंदा आहियूं असां त कीअं हिन में सेंटेंस अची सघंदा। ॿियो इहो ॾिसंदा आहियूं त कोई अगरि वर्ड असांखे नओं मिले थो त उहो बि नोट कंदा आहियूं। अच्छा चए थो चाइल्ड मैरिज विल बी हिंड्रेंस टू प्रोग्रेस। ॿाराणी शादी तरक़ीअ में रुकावट बणिबी, यानी उहा तरक़ीअ में रुकावट थींदी या बणिजंदी। हिंड्रेंस जो मतलब छा आहे, रुकावट। प्रोग्रेस माना तरक़ी कई जेको आहे सो हिकु नतीजो हूंदो आहे। अच्छा ॿियो, लाइफ विल बी मीनिंगलेस विदाउट यू। मीनिंगलेस मीन माना बेमाना, ठीक आहे, त ज़िंदगी तोखां सवा बेमाना थींदी, इन जी माना इहा थींदी, ठीक आहे। अच्छा ॿी ॻाल्हि कहिड़ी कंदा आहियूं असां, त अगरि हिनखे तव्हां नाकारी करणु चाहियो था, नेगेटिव करणु चाहियो था, त विल खां पोइ छा लॻाईंदो, नॉट लॻाईंदो, पोइ बी लॻाईंदो। कॉन्जुगेशन स्ट्रक्चर साॻियो लॻंदो, सिर्फ़ु हिन में असां हिकिड़ो जुमलनि जो ऐं हिकिड़ो नवां आणियूं था, वर्डनि जी ऐं जुमलनि जो एक्सटेंशन कयूं था। टियों, टुडेज स्टूडेंट्स विल बी टुमारोज टीचर। अॼु जो शागिर्द सुभाणे जो उस्ताद थींदो इंशाअल्लाह। अवर फ्यूचर विल बी गोल्डन। असांजो मुस्तक़बिल सुनहरी थींदो। 5 नंबर सेंटेंस आहे, हर मेमोरीज विल ऑलवेज बी अलाइव। हुन जूं यादूं हमेशा जिंदा रहंदियूं या जिंदा हूंदियूं। अहिड़े तरीक़े सां तव्हां ॾिठो त असां फ्यूचर टू बी टेंस, हुन जा हेल्पिंग वर्ब, हुन जो कॉन्सेप्ट, हुन जो स्ट्रक्चर ऐं हुन जा मॉडल सेंटेंसेस स्टडी कयासीं। तव्हां ज़रूर पंहिंजी कॉपी में नोट कंदो। हाणे तव्हांजे साम्हूं होमवर्क आहे, एक्सरसाइज आहे, हिनखे प्रैक्टिस कंदो। वोकेबलरी बि तव्हांखे हुन सां गॾु ॾिनी वई आहे त जीअं तव्हां वधीक हुनखे आसानी सां हल करे सघो ऐं नवां लफ़्ज़ यादि करे सघो। इन ते ज़रूर प्रैक्टिस कंदो। इंशाअल्लाह वरी मिलंदासीं नई क्लास में। तेसिताईं गॾिजो सिंधी ताट सां। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह।